ए दे, पहिली पुराना जमाना घर आय, ए दे, हमर सियान मन के, हमर बूढ़ा ससुर मन के जमाना घर ए ह। ए दे, ए ह मोर बड़े बेटा दीपक, ए दे, ए दे, 9-10 साल होगे मोर बेटा गुजरे, संसार लगे, ए दे। ए दे, माटी के सीढ़िया, ए ह माटी के बनाए हे हमर सियान मन ह चघे बर। एक एक ठन कोठी ह एक एक गाड़ा धान धरत होही संगवारी हो, ए दे। ए दे कांसी बाहरी गांथे, ए दे हंसिया, धान लुए के हंसिया मन सब रखे रथन सकेल सकेल के, ए दे टुकनी टाकना मन में। अब एक झन भैया पूछे रिहिस मोला कि तोर दांत ह कइसे टूट गे हे कहिके। जय जोहार संगवारी हो, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे सतनाम यात्रा के ब्लॉग में संगवारी हो। आज हमन ह अपन घर ल देखाबो। आज ए दे कि हमरो घर ह खपरा छानी हे अउ छत के छानी हे संगवारी हो। हमर पुरखा के घर हे संगवारी, एला हमन ह बनाए हन। अउ ए ह हमर पुरखा के घर हरे ए दे। त आप मन ह कइसन कइसन घर में रथो, त आप मन बताहू भाई। अउ अभी हा देखत हो, अभी ठंड के मौसम हे, त इहाँ बरसात हे। हमर खपरा छानी घर मन में अब्बड़ चुहथे संगवारी हो। त चुहथे त का करबे, हा धान मन ह माड़े माड़े हे, सोसाइटी में अभी धान मन ह बेचाए नइ हे। त आप मन अपन घर के धान कोदो ल बेच डरे हो, बढ़िया बढ़िया सोसाइटी से बढ़िया पैसा वैसा सब मिल गिस होही संगवारी हो। आप मन मस्त हो त नइ हो, हमन बढ़िया बढ़िया हवन। अउ ए दे कमात खात हन संगवारी हो। त हमर घर संगवारी ए दे माटी के घर, ए दे खपरा छानी वाला देखत हो ए दे, ए दे पहिली पुराना जमाना घर आय ए दे, हमर सियान मन के, हमर बूढ़ा ससुर मन के जमाना घर ए ह। ए दे, ए दे हमर माटी के भुईं घर ए दे, खोंदरा वाला घर ए दे, एक नंबर हे। ए दे, ना गर्मी दिन में ज्यादा गर्मी नी लगे, ना ठंडा दिन में ज्यादा ठंडा नी लगे, ना बरसात दिन में कथी नहीं। गर्मी दिन में तो एकदम एक नंबर, एकदम शांत रथे संगवारी हो। ए दे हा मोर बड़े बेटा दीपक, ए दे, ए दे हा, ए दे संगवारी हो, ए दे 9-10 साल होगे मोर बेटा गुजरे, संसार लगे ए दे, त ओकर फोटो हरे ए दे। ए देख न कइसे कइसे हो गे फोटो मन ह। इही घर में रहे रथे, अउ इहीचे में हा वीडियो बनात हूँ संगवारी हो। ए दे छोटे मोटे हमर घर, ए दे अब पहिली जमाना के लादन वाले घर, ए दे कथी नहीं वाला ऊपर में अउ हे, अइसने खोली हे, तइसने ऊपर में अउ अइसने खोली हे, बड़े बड़े हवे, बड़े बड़े हमर घर कोठी हे धान धरे के एकदम। अउ ए दे पटउहा वाला, मिसने वाला। अब तो अइसन घर दिखे नहीं संगवारी हो, बड़े बड़े मुड़की लगे हे, मियाल लगे हे, सब लगे हे दे। अउ ए दे हमर घर संगवारी, हमर कोठी ल देखो ते दंग रहि जाहू, हमर घर के कोठी। आ ए दे पुराना जमाना के हमर घर कोठी। ए दे माटी के सीढ़िया, ए ह माटी के बनाए हे हमर सियान मन ह चघे बर सीढ़िया। ए दे, ए दे, ए दे, एती देख, ए दे बड़े जन हे, जेमे हमन सब सामान वामान सब ला रखथन, अउ छेना वेना, लकड़ी वकड़ी सब धरथन, जेमे आदमी ह हेल फेल आ जा सकथे समय परे में। ए दे सो बैठ सकथे, सामान गिमान सब चीज रख सकथे, अइसन ही संगवारी हमर घर हे। ए दे, एमे अभी नया ए साल के धान आही, ए साल के धान धरे हे ते बड़े बड़े कोठी, एक एक ठन कोठी ह एक एक गाड़ा धान धरत होही संगवारी हो। ए दे कोठी पुराना जमाना के, हमर बूढ़ी सास के जमाना के कोठी ए दे, बड़े बड़े कोठी, सब में धान भराए रथे। एमन में सब अभी नवा धान भरा हे दे, ये पूरा नवा धान भराए। ए दे कांसी बाहरी गांथे, ए दे कई साल होगे परे हे, गांथे लान कहीं आए, लव लुक लान के रखे रथन। एमे जुन्ना धान भरा हे खाए वाला, ए दे एमे जुन्ना धान भरा हे। त भराए भराए संगवारी हो ए दे हंसिया, धान लुए के हंसिया मन सब रखे रथन सकेल सकेल के, ए दे टुकनी टाकना मन में। एहा सब भूसा उसा धराए रथे। पहिली सोसाइटी नी रिहिस हे, पहिली सोसाइटी नी, त पहिली सब मन ह धान ला दुकान में बेचे जाए, त सब दे कोठी मन में धान पूरा भराए रतिस, धान मिलते नहीं, ते पूरा एम भरन। अउ जब दुकान में लेतिस, रेट आतिस नहीं, तब ये धान ला पूरा बेचे ल जाए, बेचे। अब तो सोसाइटी आ गे हे, त कोठी में धान ह नी धराए, घर खाए बर धान नी रखे, काबर सोसाइटी में धान बेचत हे अउ कोटा में 2 रुपया किलो में चाउर मिलत हे, त कते मुसवा खवाए बर, फोकला पारे बर कते कोठी में रखे रही। त ये देखत हो, ये दे हा दे बड़े बड़े म्यार लगे हे, हा दे एकदम, ये दे हमर घर माटी के। ये दे पुराना जमाना खिड़की, ये दे एक घाव लगी ते निकले नहीं, ये दे न बिलई तीरेन कहीं नी तीरेन, मुसवा निंगेन कहीं नी निंगे। त अइसन रहिस पहिली जमाना घर मन ह। आहा दे गाड़ी माड़े हे, जे झन आदमी हमार घर ते झन मन के गाड़ी माड़े माड़े हे। ये दे, ये हमर बाबू के, ओकर पापा के, ओकर चाचा के। ये दे, आहा दे हमर कोठा, जे हमर गाय गरवा बांधथन, सब चीज बांधथन। ये दे, ये दे अभी हमर खेत धान मन ह सोसाइटी नी गे हे। ये दे पूरा धान मन माड़े माड़े हे। ये दे सोसाइटी नी गे हे। ये दे जुन्ना घर संगवारी हो, ये दे हमर घर, ये हा दे, ये हा दे। कहूँचो खस खस ले धान मन भरे भरे हे। ये दे, ये दे। सब धान मन भराए भराए हे घर मन में, आदमी रहे के जगह नहीं हे। ये दे धान मन के मारे सब, ये दे पुराना यही मन के सब रखाए रखाए हे दे। ये दे हा पटउहाँ, ये दे पेरा धरथन ही, बरसात दिन आथे त पेरा धरथन गाय गरवा बर। इहाँ पेरा अउ पेरा रहे रथे इहाँ, ओकर नीचे में गरवा बंधाथे। पेरा छवाए रथे त गरवा मन ला ठंडा घलोक नी लगे, गर्मी लगथे दे। कहीं कुछु होथे, हमर घर कार्यक्रम होथे, त इही कर रांधथन इही मन कर संगवारी हो, बड़े बड़े ही मन। एक झन नोनी ह पूछे रिहिस मोला कमेंट करके, "ते कौन से जिला के हरस?" अइसे कहिके। त मैं ह नांदगांव जिला के हरों संगवारी हो, अउ मोर जो ब्लॉक पड़थे नी, ते डोंगरगांव ब्लॉक के हरे, अउ हमर गांव के नाम हे बड़हुम, बड़हुम राजा खुज्जी। अगर आप मन ला आना होही ना, तो डोंगरगांव पहिली आहू, डोंगरगांव से पूछहू राजा खुज्जी कहिके नहीं, तहन कोई भी होय बता दिही। तहन बड़हुम, बड़हुम आहू, बड़हुम आहू, तहन कहू सोना मैडम घर कते कर कहू, तहन नानुक लइका बता दिही, आंगनबाड़ी वाले घर कही। मोला पूछे रिहिस एक झन ह। अब एक झन भैया अउ पूछे रिहिस मोला कि तोर दांत ह कइसे टूट गे हे कहिके। एक दिन अउ ब्लॉग बनाए रहेंव अइसने, त मोला पूछे रिहिस कि दीदी तोर दांत ह कइसे टूट गे हे, माता जी तोर दांत कइसे टूट गे हे कहिके। त महूं ओ दांत के बारे में बतात हूँ संगवारी हो। मोर बहिन बेटी रिहिस हे, भेलई में पहिली रिहे हन, पहिली हमर बड़े बहिन भेलई में गे हे, त ओकरे नानचुन बेटी रिहिस हे, त ओमे बचपन से ओला बेटी, बेटी, बेटी के ओला अब्बड़ मया कर, जइसे अभी मोक्ष एकदम मया करथों नी, मोर बिना नी रहाय, तइसने ओला अब्बड़ मया करूं। त ओ पीठ में लात के अइसे भागत रहिन, तइसने ये दे हमर घर पक्की ही नहीं हे दे, तइसने भेलई के सड़क मन ह फर्रस के रहे रहाय, त दौड़त दौड़त भागत भागत जात रहे, उसने 10 एक साल के रहे हूँ, 9-10 साल के। तब का करबे, मैं नीचे में गिर गे, नाली में बोजा गे, वो ऊपर में रह गे, तब मोर दांत आगू के दू ठन दांत हे ते ह किरचा हो गे रहिस, टूट गे रहिस, मतलब पूरा नी टूटे रहिस हे, पूरा किरचा किरचा सन हो गे। तब मोर बिहाव के बाद वो ह दांत ह टूटे हे। त मोर शादी होइस नहीं, त सागर के पापा मोर देखे ल गिस हे, त मोर पूछिस पहिली तोर दांत कइसे टूट गे हे कहिके। त ओ समय म आधा टूटे रहिस, पूरा नी टूटे रहिस हे। त एक झन भैया ह मोला अइसने कमेंट करे रहिस हे, त ओकर कमेंट के जवाब ला देत हों मैं ह, मोर दांत अइसे नी टूटे हे। अउ कथे नहीं, बचपन में एक घाव दांत टूटथे ते जागे नहीं कथे। त उसने महूं 9-10 साल के इसने रहे होहूं, तब वो दांत ह टूटे हे। अब ये ह हमर किचन रूम के, रंधनी खोली। किचन रूम तो हमर इंग्लिश वाले मन भैया मन कथे, हमर हे रंधनी खोली। ये दे सब चौदा, रानी, पानी, कांजी, सब चीज ये दे, ये दे, दे। अब ये ह हमर पुराना जमाना के पुरखा मन के घर अउ ये दे गड्ढा वाला, ये दे गड्ढा वाला, गड्ढा वाला घर, ये दे गड्ढा वाला घर हे संगवारी हो। ये दे घर, अही हमर बाबू, अही कोई, अही लंबा आदमी, अही ते ठक ले पहिली ही मुड़ी ह लागही, ये दे त गड्ढा हो गे। एल बनात हे संगवारी हो, त यहू ल टोरबो कहि खेद डरे निकर खपरा उपरा सब ला। हमर घर सियान ह कथे, "कतिक पइसा ल पूर जहू, नी बनान सको," कहिके अउ छातिस। त का करबे, ही ह बच गे। ये दे लंबू आदमी अही, ते ह निंगही, ते ठक ले लागही मुड़ी ह। ये दे। अउ इहिंचो पटउहाँ हे, ये दे, ये ह जाय के, इहाँ सीढ़िया नइ हे, इहाँ जाय के दे, इहिंचो हे, इहिंचो कोठी वोठी सब हवे। ये ड्रम मन में चउर दार धरे रथन, ये दे, छुटपुट कहीं कुछ इहाँ रखथन संगवारी हो। अउ ये दे ह नहीं, ये दे, ये दे ह, ये ह नहीं, ये हमर सास के, हमर बूढ़ी सास के ओकर गवन के पेटी कथे इही ला। हमर बूढ़ी सास सही तो ही लकड़ी के पेटी मा धर के आ रिहिस कथे। का? दे। अउ काला गोठियाहूँ संगवारी हो, कतिक गोठियाहूँ, मुहूँ घलोक सुखा गे। अउ तहू मन बने बने बताहू अपन अपन घर कुरिया मन ला कइसन कइसन हवे तेला। अउ हमर मन घर के अलवा झलवा ये दे, ये दे, ये ह हमर पक्की घर हे ये दे। ये दे हमर पक्की घर ए हा। इहाँ हे दे लाइट ला बारन दे, अंधियार हे। ये दे हमर बाबा जी घर ए हा। इहाँ हमन हा अपन आसन गद्दी लगाथन, इहाँ बाबा जी के पूजा करथन हमन हा, ये दे सुबह शाम। अउ इहाँ सामान मन रथे संगवारी हो, कथे नहीं, जतकी जड़ घर ततकी जन सामान कथे। ये दे, ये हा हाल आय ये दे, अउ ये हा हमर रूम आय ये दे। ये दे हमर मोक्ष बेटा हा सुते हे, वहा दे आराम करत हे। ये हमर रूम आय ये दे, ये दे इहाँ रूम हे। ए पार हे परछी हे दे, ये दे, इहाँ सियान सुतथे, हमर सियान ह सुतथे इहाँ, ये दे, ये दे, इहाँ। अउ ए पार हमर दादू के रूम हे, सागर के, ये दे, ये दे, ये हमर दादू के रूम हे, सागर के, ये दे। इहिचो रस्सी डोरी दुनिया भर के सब सामान इहिचो हे दे। का हे, गंवई गांव के रहइया, खेती किसानी करइया, हर चीज के जरूरत रथे संगवारी, त सब चीज रखे ल पड़ जथे। त चले संगवारी हो, आप मन बढ़िया देखत रहो, हमर घर ल देखू अउ बताहू कमेंट करके कइसे कइसे हे तेला। तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम। अउ संगवारी मन ह हमर सतनाम यात्रा ला आप मन ह ज्वाइन कर सकथो, सम्मिलित हो सकथो संगवारी हो, काबर कि अउ हमर सतनाम यात्रा ला बढ़िया ऊंचाई तक बढ़ाए म आप मन ह मदद करहू। अउ हमर घासीदास बाबा जी के जो संपूर्ण जीवन हे, ओकर बारे में पूरा संसार में फैले। अउ मैं यही चाहत हूँ, मोर उद्देश्य यही है कि हमर बाबा जी के जो जीवन में जो सत्य और अहिंसा के जो महिमा दिखा हे, पाठ पढ़ा हे, वो आगे बढ़े अउ हमर घासीदास बाबा जी के महिमा ला पूरा संसार के मन जाने संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम।